वेगे आणि येर सेवा करेन दुरे दुरेती भजनी मंडळ आमेले छ। ओन के मेले छ। हा। धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। वा। हे वाक्य लागू वेनी, परंतु आज दुरे दुरेती हा। दुरे दुरेती महाराज आवगे, हा एक संतेर मेळो छ। आणि येरे माई, हा, घेवाण देवाण वेरी छ। वा, वा। Hello, hello, hello. घेवाण देवाण अशा प्रकारे ती वेरी छ। हा। नाम चांग, नाम चांग, होय अंग हरिरूप। वा, वा, वा। पतंगे। हमार हरिभक्त पारायण राजू महाराज सुंदर प्रकारे ती भगवानेर चैत्र सादर कीदे। म मार परीती जसे ईश्वर आपणेन शक्ती देवाळो छ, अशा प्रकारे ती गायन करू छू। हा। आणि छोटेसे कार्य सुरुवात करू छू। त्वमेव माता च पिता त्वमेव, वा, वा। त्वमेव बंधु च सखा त्वमेव, हा। त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। वा, वा, वा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। वा। जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे। वा। वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगा बापू की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। जगदम्बे मातोश्वरी की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। मात पिता परमात्मा मिलते ना दूजी बार है। वाह, वाह, वाह। जो भाई करे उनकी सेवा, उनका तो बेड़ा पार है। शाबास। अरे, माता पिता ई परमात्मा छ। हा। जो ओर सेवा करिय, वाह, ओर जरूर बेड़ो जको पार जायवाळो छ। जावच, जावच। ओन काई कच? काई, काई? भगवानेती माँ की दुआ खाली नहीं जाती। वाह, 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 वाह। अरे, माँ की दुआ खाली नहीं जाती, हाँ। माँ की बद्दुआ भी पाली नहीं जाती। वाह। चाले तुम्हाला। चार बच्चों को पाल लेती है एक माँ बर्तन मांज कर, हाँ। लेकिन चार बच्चों से एक माँ पाली नहीं जाती। वाह, वाह, वाह। काई के मेले छ, अरे याडीर आत्मा अस, हा। ओरो अतरा कोई उपकार छ। छनी। ओन के मेले छ। काई, काई? सारी जग भले भूल जावो रे, याडी बापेन मत भूलजो। वा, वा, वा। माता पितान मत भूलजो। शाबास। 9 महिना 9 दन, हा, पेटेमा वा। याडी लेन हिंडी तोन कळजेन, कळजेरो टकडा बणाई रे। वा। वो मावलीन मत भूलजो। शाबास। सारी जग भले भूल जाओ। अतरा बोलतानी छोटेसे कार्यान सुरुवात करा करन। हा, आजो आजो भजनेमा मोतीवाळा रे आजो। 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 जलम आसो छ। सेवा भायान आपणे गोरमाटी समाजे माई ध्यान करे शिवाय कार्य आपणे सुरुवात वेनी। करतानी ये विषय पर हमार पीके सर, हमार गुरुजन, ये महाराज समिती आपणे मंडळीने 51 रुपया दिने, बडे प्रेमेती धन्यवाद। जगत गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू करेन सुरुवात। मोगा माईन खत ज्यादा छुटरोच काय? ओन काई कच? हाव। हा? हा, काय चालेल। करतानी कच। चालेल। हा, मनख्या जीवन एक अनमोल छ। हाव। कसो छ? जसे प्रकारे ती पाणीपुऱ्या फुगा छ। वा, वा, वा। हा, हमार सुपरस्टार, सुप्रसिद्ध कलाकार, ढोलकी सुंदर वजावाळो किरण भाऊ। ई चारुडी प्रख्यात छ। येर समिती 51 रुपया आये छ। धन्यवाद। चालू करेन सुरुवात। करताणीन केमेले छ। एके ठिकाणी कच। वा, वा, वा। एक कविजन सुंदर याडीर वर्णन करच। आज याडीरो छ करताणी म याडीरोज बोल्यावाळो। वा। काई? याडीर माया आस। हा, क। काई केमेले छ कोण? कनी? याडी सारी जग कच। हा बा। कोनी काई? पण ऊ याडी आस। हमार हरिभक्त पारायण गुरुवर्य, ये याडीरो बेटा मदनजी महाराज, ये हमार गुरुवर्य समिती, ये भजनी प्रिय आपणे मंडळीने 101 रुपया बडे प्रेमेती दिने, धन्यवाद। चालू करेन सुरुवात। हा। करताणीन केमेले छ। आई माझी वा, वा, वा। मायेचा सागर हो। शाबास। दिला तिने जीवन आकार. वा, वा, वा। आग तळपत्या उन्हात, आली रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. वा, वा, वा। कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. शाबास। आई माझी मायेचा सागर हो. वा, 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 वा। दिला तिने जीवन आकार. हा। असो सुंदर आकार दिनी छ। असो एक सुंदर प्रकारे ती मनख्यान सजावळ, बाळेन सजावळ याडी। ये विषय पर इंजिनियर आरती सुभाष चव्हाण, ई जको याडीर पोती छ। ये बाई समिती सुद्धा 101 रुपया आवच, धन्यवाद। चालू करेन सुरुवात। करन मनक्या थोडा दनेरो जीव जगणो। सजना थोडा दनेरो जीव जगणो। मनक्या थोडा दनेरो जीव जगणो। सजना थोडा दनेरो जीव जगणो। मनक्या थोडा दनेरो जीव जगणो। वा, वा, वा। सजना थोडा दनेरो जीव जगणो। पुन्हा छेनी आणू रे सेन होटो जाणो। वा, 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 वा। कोई छेनी रेणो रे सारी होटो जाणो। हा। कीर्ती रूपेती ध्यान आणो सजना। वा, वा। ये सजना थोडा दनेरो जीव जगणो। हा, सारी मारो मारो रे करताणी जारो। वा, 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 वा। गुण छर केरो सारी स्वार्थी पैजारो। हा। थोडा दन जीवन बिताणो सजना। हो, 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 हो। बडे भाग्य मनुष्य तन पावा। वा, वा, वा। सुन, काई कच? हा। सुर दुर्लभ सब ग्रंथ न गावा। हाव नी। सारी ग्रंथ गीत गाथा ईज गाव छ। इके लागो मनुष्य तन घणो भारी छ। शाबास। आणि सुंदर नरदेह आपणेन एक मळो छ। हा। ई जीवडा मळस काई? मळे नी। ओन काई केमेले छ? काय, काय? राजा पराजा सुद्धा ये माई दुखी छ। कोनी काई? जो देखे सो दुखिया बाबा, जग में सुखिया कोई नहीं रे। हाव नी। ये जगे में सुखी कोण छ महाराज? वा, वा, वा। सुखी कोई छे, फक्त एक संत छ। छ नी। संत दयाळ दयाळ करीती सर्वांचा संभाळ। वा। सेरो प्रत्येकेरो संभाळ करेवाळो, नाने मोठेन पोसेवाळो संत छ। छ, छ। ओरे बिना गती छे। हा। चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण गाव सुंदर नामेन। वा। नामेन मेहमान घणा आगा छ करन। हा। मनक्या थोडा दनेरो जीव जगणो। भाई। है सोने की, सोने की। हाँ। दुबार नहीं आने की। आने की। महाराज हमार सुंदर प्रकारती समजान कच। वा, वा। पण हमार लार लार चालच गाडी ओंदुरी। हाव नी। का हम 2-3 महिना कार्यक्रम कराचा महाराज। वा। पण भगवानेर शक्ती असच। हाव। तू जे पर हात मेलीस तो धूड भी सोनो होच। शाबास। फक्त काई कच ओन? काई, काई? ओके। हा? कोनी एवढी इंग्लिश शिकरून महाराज तो? ओके, शिकरेच काय? हा। ठीक छ। ओरे करता के मेलेच, ठेविला नांद तैशीची राहावे। वा। चित्त असू द्यावे समाधान। हा। चित्त जर आपण शांत रिदो, हाव नी। तो काई करेर गरज छेई, भगवान जरूर पुरावच। हा। तनो मनो भावे सर्व देवाशी अर्पावे करन कच। वा। कोनी काय? भगवानेर शक्ती आस मोठ छ। चल। पछ याडी काई किदी? काई, काई? 9 मीना 9 दन। नव नाडीरो दूध याडी पराई जातोन। असो जलम दिनी आपणेन रा उपकार फिटेनी सजना। असो जलम दिनी आपणेन रा उपकार फिटेनी सजना। असो जलम दिनी आपणेन उपकार फिटेनी सजना। वा, वा। असो जलम दिनी आपणेन उपकार फिटेनी सजना। हा, 9 मीना 9 दन। वा, वा। वगाई पेटे माय आपणेन। हा। नव नाडीरो दूध याडी पराई जातोन। उपकार फिटेनी सजना, असो जलम दिनी आपणेन। हा। हो, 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 हो। नवीन भजन छ, ओर करता म दशे गारा बळागो। हा। पछ 9 मीना 9 दन पेटेम वगावच याडी आपणेन। हा। असो जलम दिनी सजना, उपकार फिटच काई? हाव नी। फिटेवाळो छेई करतानी असो सुंदर नरदेह प्राप्त करन दे दिनी। वा। बालपणेर माई भारी लाड पुराए, आंगळी पकडन ओ चालणो शिकाए, खांदे प वठाए आपणेन। हा। भारी लाड पुराए सजना। भारी देह जिताए भिया, भूल दो मत वरुण। असो उपकार फिटेनी। वा, वा। असो जलम दिनी आपणेन उपकार फिटेनी सजना। हो, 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 हो। असो जीवडा मळेनी भिया दुबार दुबार, एक वेळ आयसा आणि सेन होटो जायेर छ। करतानी मनक्या एक दन सेन जायेर छ, पण तू कर्तबगारी जस करिया, हाव नी। वसो आपणेन होटो जाणू लागच करन। जीवडा अनमोलेरो, हरीरो गुण गावो। जलमेवाळो जीवडा, फेर होटो जाणू छ। जलमेवाळो जीवडा, फेर होटो जाणू छ। जलमेवाळो जीवडा, फेर होटो जाणू छ। जीवडा अनमोलेरो, हरीरो गुण गावो। जलमेवाळो जीवडा, फेर होटो जाणू। जलमेवाळो जीवडा, फेर होटो। हो, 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 हो। वेडे वाकुडे गाईल परी तुझा दास म्हणवील। भगवंतेरो जसे प्रकारती आपण सेवा इदी, वस ईश्वर चरणी अर्पण करा आणि धावते कार्यक्रमेन आतच पूर्ण विराम द्या। कारण की टायमिंग घणो कमी छ आणि महाराज बी बाद भरे रेगे छ। कोनी काय? ओरे करता मार परीती, मार तांडे सामुती जे माऊली चलेगी, ओ माऊलीन पुनश्च म भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतानी आतच कार्यान पूर्ण विराम देऊ। जय सेवालाल, जय सेवालाल।